तो बाप ना कौन जूर को एलाउद्दीन हो तो ना साजुर तुम घर कौन करते आइलु गाँ को राति 2:30 बेले केत जन आइल आउ 4 जन ना कौन आरसिन मल्ल ता बाप ना कौन बापा ना मुझे जानी सुर वाला सुर आउ सुर केत जन आइले से दी जन आस्ते से पड़ी जाइजन ता ना कौन गोटे गोरा चुनु आ गोटे हला म गोर चुनु तापर आ गोटे सलमान से के धर पल्ले के जान तुम गाँ आउ के आइला हम गान से सलमान मु आस्ते ना 4 जन ना आउ थरे को ना मल्लिक आस्तिला हां गोरा चुनु आस्तिला हां मु आस्तिली आ गोटे सलमान आस्तिला की गाड़ी नहीं गइथलो मारुति मतलब गुरु जाए जायनी से मते कहले किना मारुति मतलब गुरु जाए हो किना माल जतले गुरु रास्ता उठेल केतरा गुरु उठेज सेठी से दीटा किनी आ गुटे उठी आसे कहले ए बाटे घर पड़े फिर सेठी उठी नेले से रास्ता उठेले हां से मंदिर मंदिर को मंदिर से मंदिर मु ना जाननी सेटा आगो गाँ घासीपदा मंदिर तरा उठेले तू विवाद कलुनी ना कहली से दिन से उठेले गुटे भाउजी उठी बोले पड़े चल से मान लेनु उठी के आनले आम ए गाँव नहीं सहीटा सारूपदा घासीपदा आमरी गाँव दे आमरी गोटे वार्ड रो से जा तमें हिंदू धर्म को भल पाओ ना रही था हिंदू धर्म को जदि भल पाओ हिंदू गुरु को भल पाती ना तू कौन गुरु चोरी करूँ तुम तू बाहु ना बाहनु जदि काली बाहबू तो स्त्री मरी जाए छुआ जन्म करू करू क्षीर कार दो आण गाईर गाई कौन है गाई माँ है फिर गाई जदि माँ तू कहीं गाई हाणी खाऊ चोरी कर तू भड़ार चल तू रात तो गाड़ी फेर भड़ार कि आगुर एरो केते गाड़ी जाके आनछ मु केबे आसिनु 20 नन तो तांकर माल लेके जाउछि लेबर आसी जाउछि हो